उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरोप लगाइन कि केंद्र सरकार ह जानबूझ के बहुत अकन ट्रेन ला रद्द करत हावे। संगे संग ये भी आरोप लगाइन कि महादेव ऐप ला बंद घलो कराना चाहिए। प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल के आरोप हे कि राज्य में बहुत बड़ संख्या में ट्रेन ला जानबूझ के रद्द करे जात हे, जेकर से जनता के जेब म ज्यादा पैसा खर्चा होवय और जनता दूसर-दूसर परिवहन के माध्यम के उपयोग करे बर मजबूर हो जाए। ये तो बहुत ही दुर्भाग्यजनक है। अभी तक ये लगभग 400 ट्रेनें रद्द हो चुकी है और यात्री बहुत परेशान हैं। और दूसरी बात ये है कि ट्रेन कब आएगी स्टेशन पे, कौन स्टेशन पे आएगी, उसका भी पता नहीं, और कब छूटेगी, इसका भी पता नहीं। पहले तो टिकट में लिखा जाता था कि इतने बजे ट्रेन आएगी, इतने बजे छूटेगी, लेकिन अब वो भी लिखना बंद कर दिए। आप कोई सूचना लेना चाहें तो वो नहीं मिलता, और ट्रेनें इतना विलंब से आ रहा है जिसको कोई ठिकाना नहीं है। और इसको बार बार कहने के बाद भी, अब अरुण साव जी तो बिलासपुर के सांसद हैं, नौ-नौ उनके सांसद हैं भारतीय जनता पार्टी के, केंद्र में उसकी सरकार है, एक ट्रेन तो बराबर चल नहीं रहा है, और उसके कारण से यात्रियों को या तो दूसरे वाहनों से जाना पड़ता है जो महंगा पड़ता है, जैसे टैक्सी करें तो महंगा पड़ेगा, हवाई जहाज़ से जाएं वो महंगा पड़ेगा, और कोई व्यक्ति मान लो बिलासपुर या रायगढ़ से या अंबिकापुर से निकले कि रायपुर में मुझे जाके फ्लाइट पकड़ना है, तो ट्रेन के कारण से वो नहीं हो पाता। ट्रेन का भरोसा करे तो उसकी फ्लाइट ही चूक जाएगी। तो आज जो ये ट्रेन रद्द हो रहे हैं और ट्रेन विलंब से चल रहा है, उसके कारण से आम जनता की जेब में भारी बोझ पड़ रहा है। उनकर यहू आरोप रहिस हे कि महादेव ऐप नाम के जौन सट्टा के मोबाइल ऐप हे, ओला केंद्र सरकार के पास बंद करे के अधिकार हे। एखर बाद भी केंद्र सरकार ह जानबूझ के वो मोबाइल ऐप ला बंद नहीं करत हे। ऊपर से ऑनलाइन जुआ, सट्टा या गेमिंग के ऊपर में 28% जीएसटी लगाए के घोषणा कर दे गे हे। भारतीय जनता पार्टी केंद्र में बैठी हुई है और महादेव ऐप पे प्रतिबंध लगा सकती है, और एक तरफ जो राजभवन में बैठे हुए व्यक्ति हैं, उनके साथ फोटो है, ना उसकी गिरफ्तारी हो रही है, ना महादेव ऐप बंद किया जा रहा है, और ऑनलाइन गेमिंग में 28% के जीएसटी लगा हुआ है। तो ये पूरे देश को जुआ में झोंक देना चाहते हैं। पूरी नई पीढ़ी है, वो जुआ खेलते रहे, ये इनका षड्यंत्र चल रहा है पूरे देश को बर्बाद करने का। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि राज्य में जौन भी राजनीतिक कारण से केंद्र सरकार या भारतीय जनता पार्टी या ओखर सहयोगी दल मन के जौन भी प्रचार प्रसार चलत हे, ओला जनता बहुत अच्छा से समझत हे और अवइया चुनाव में एखर असर कांग्रेस के पक्ष में ही देखे बर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के केंद्रीय नेता और केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद ह धरसीवा म पार्टी के प्रत्याशी के पक्ष म लीन आम सभा। ये आम सभा के खास बात ये रहिस हे कि ये में छत्तीसगढ़ी के सुपरस्टार अनुज शर्मा ला धरसीवा ले प्रत्याशी बनाए गे, जेकर विरोध के स्वर बहुत जगह गूंजत हावे। इही स्वर ला दबाए के प्रयास केंद्रीय मंत्री ह करे हावे। देखा हमर खास रिपोर्ट, जेमा कार्यकर्ता मन ह कइसे झड़प करत हावे एक दूसर ऊपर। कोन कार्यकर्ता बोले हे? सुने बर भाषण दे बर आए रहिस का बाहर से? हमन कार्यकर्ता मन अपन पीड़ा रखो कि कह रहे नियम। बोले कोई मौका दे एक झन ला। बोला, व्यक्तिगत रूप से बोला था का? बोला ते काय? बोला, व्यक्तिगत बोला था। बोला, व्यक्तिगत बोले का कोई? बोला। ये अभी मैं बोला था, व्यक्तिगत बोला था। ये सक्रिय बात कर रहा था। ये व्यक्तिगत वाला बात नहीं। ते घूमबे ते सही है। मैं घुमा दो का काकरो सन? हाँ। घुमा दो का काकरो सन? ऐसे नहीं घुमा, चार चार झन धर धर के सब झन घुमा था। व्यक्तिगत ना है। ये षड्यंत्र कैसे नहीं बोला तो बोलेंगे जी नहीं। हैं? अब आप कोई भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद। अरे, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। महिला मोर्चा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। महिला मोर्चा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अनुज भैया जिंदाबाद। अनुज भैया जिंदाबाद। अर्जुन भैया जिंदाबाद। अर्जुन भैया जिंदाबाद। कमल का फूल जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। कमल फूल जीतेगा। विधानसभा चुनाव बर भारतीय जनता पार्टी के चुनाव प्रचार तेज हो गए हे। यही कड़ी में आज केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद ह खरोरा म विधानसभा के धरसीवा प्रत्याशी अनुज शर्मा के पक्ष में आम सभा ला संबोधित करिन। उनकर कहना रहिसे कि देश में सनातन हिंदू ताकत मन ला मजबूत करे बर मोदी सरकार ला आगू बढ़ाना और जीत देवाना जरूरी हे। अइसने छत्तीसगढ़ म घलो यदि कांग्रेस के भ्रष्टाचार से जनता ला मुक्त कराना हे, तो यहाँ भारतीय जनता पार्टी के सरकार बनाना जरूरी हे। उनकर कहना रहिसे कि 5 साल म कांग्रेस सरकार यहाँ लगातार शराब घोटाला, खनिज घोटाला, गोबर घोटाला और सट्टा के पैसा के कारण आम जनता के परेशानी के कारण बन गे हवय। यही पाय के जनता ए दारी परिवर्तन के मन बनावत हे और ये चुनाव में एखर असर निश्चित रूप से दिखही। कार्यकर्ता मन ला संबोधित करत रविशंकर प्रसाद ह किहिन कि उनला केंद्र सरकार के जतका भी कल्याणकारी योजना हे, ओखर जानकारी जनता मन के बीच में जाके देना चाही, जेखर से ये बात सच्चाई उजागर हो सके कि राज्य सरकार जौन भी दावा करत हे कि उही ह जनता के मदद करत हे, ओखर असलियत से जनता ला परिचित कराए जा सके। ये कार्यक्रम म प्रदेश भाजपा के बड़का नेता मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस के कृषक सम्मेलन म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि किसान मन के फायदा बर राज्य म चलत हे कतकोन अकन नवा-नवा उदिम अउ योजना। प्रदेश म विधानसभा चुनाव के सेती कांग्रेस के तैयारी घलो तेज हो गए हे। यही कड़ी म आज मोहला, डोंगरगांव, राजनांदगांव विधानसभा क्षेत्र म मुख्यमंत्री भूपेश बघेल के नेतृत्व म कृषक सम्मेलन के आयोजन करे गिस। छत्तीसगढ़ राज्य कृषक कल्याण परिषद के अध्यक्ष सुरेंद्र शर्मा घलो कार्यक्रम म शामिल होइन। बेरा म किसान मन ला संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि पाछू 5 बछर म कांग्रेस सरकार ह किसान मन ला लगातार हर तिमाही बोनस देके राजीव किसान न्याय योजना के जरिए ओमन के आर्थिक स्थिति मजबूत करे के प्रयास करत हे। उहें, गोबर खरीदी, गोमूत्र खरीदी और जैविक खाद के माध्यम से भी किसान मन के आमदनी बढ़ाए के लगातार प्रयास करे गे हे। ए कार्यक्रम म प्रदेश के संस्कृति मंत्री और राजनांदगांव जिला के प्रभारी मंत्री अमरजीत भगत घलो मौजूद रहिन। संगे संग प्रदेश कांग्रेस के कुछ बड़े पदाधिकारी मन घलो कार्यक्रम म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिना अनुमति के करे आवे आम सभा। ये हरे कवर्धा के विधायक, जो भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी हरे, विजय शर्मा, जेकर खिलाफ ये शिकायत होए हवे। कवर्धा म भाजपा उम्मीदवार विजय शर्मा के खिलाफ बिना अनुमति आम सभा करे के मामला में शिकायत दर्ज कराए गे हे। उनकर खिलाफ विपक्षी दल डहार ले यहू शिकायत दर्ज कराए गे हे कि उनकर भाषण से दो समुदाय के बीच म सामाजिक शांति बिगड़े के स्थिति बन सकत रहिस हे। ए मामला ल देखत पीसी कोरी के शिकायत के आधार पे जिला निर्वाचन अधिकारी डहार ले विजय शर्मा ला चेतावनी के साथ नोटिस जारी करे गे हे कि उनला जल्दी ही अपन जवाब प्रस्तुत करना चाही, वरना जिला निर्वाचन कार्यालय डहार ले उनकर खिलाफ एकतरफा कार्रवाई करे जाही। ए मामला में विजय शर्मा के जवाब के आधार पर अभी जिला निर्वाचन अधिकारी ला कार्रवाई करे के इंतजार करे जात हे। संगे संग कार्रवाई के पूरा जानकारी भारत निर्वाचन आयोग ला घलो भेजे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। चिरमिरी म भाजपा के विधानसभा स्तरीय सम्मेलन म प्रत्याशी श्याम बिहारी जायसवाल ह कार्यकर्ता मन ले करिन गोठ बात। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के चिरमिरी इलाका म आज भारतीय जनता पार्टी के विजय महासम्मेलन के आयोजन करे गिस। विधानसभा स्तरीय ए महासम्मेलन म झारखंड के विधायक और प्रदेश के प्रभारी अनंत झा ह मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहिन। भाजपा के मनेन्द्रगढ़ विधानसभा के कार्यकर्ता मन दूर दराज से इहां पहुंचे रहिन। ए मौका म भाजपा प्रत्याशी श्याम बिहारी जायसवाल ह किहिन कि कांग्रेस के पाछू 5 बछर के कार्यकाल में जौन वादा खिलाफी होए हे, ओला देखत ऐसे समझे जा सकत हे कि जनता ह परिवर्तन के मन बना चुके हे अउ इधर ही भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला भारी संख्या में जीत दिवाए बर तैयार हो चुके हे। भारतीय जनता पार्टी की परंपरा रही है, जब कभी भी प्रत्याशी डिक्लेयर होते हैं तो उसके 5 दिन, 7 दिन के अंदर कार्यकर्ताओं का एक सम्मेलन होता है। उसी कड़ी में आज मनेन्द्रगढ़ विधानसभा स्तर का कार्यकर्ता सम्मेलन और विजय संकल्प सम्मेलन था। आज सभी बूथों से, 156 बूथ से हमारे कार्यकर्ता 20-25 की संख्या में सभी जगहों से आए थे और एक ऐसा कोई भी बूथ नहीं था, बाकायदे सभी जगह हम लोगों ने रजिस्ट्रेशन करा के बाकायदे उनका सम्मान भी किया। पूरे के पूरे बूथों से आए थे और हजारों की संख्या में कार्यकर्ताओं का हुजूम ये बताता है कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनाने के लिए मनेंद्रगढ़ विधानसभा में कमल खिलाने के लिए कार्यकर्ता आतुर हैं। उनकर कहना रहिस हे कि कार्यकर्ता मन के भी उत्साह एकरे सेती बाढ़ गे हवय, काबर कि कांग्रेस के सरकार में वादा खिलाफी बहुत होइस हे अउ अब जनता एक घांव फिर भाजपा से उम्मीद लगा के बैठे हे कि उनकर वादा पूरा होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग के पद्मनाभपुर इलाका म शादी के प्रलोभन देके दुराचार करइया आरोपी ला पुलिस करे हवे गिरफ्तार। दुर्ग पुलिस ह अनाचार के मामला में एक आरोपी ला गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। ए मामला में पद्मनाभपुर थाना डहार ले बताए गे हे कि आरोपी नीलकंठ साहू ह पाछू बछर धनौली गांव में एक कार्यक्रम के दौरान युवती से मुलाकात करे रिहिस हे। ओखर बाद लगातार शादी के प्रलोभन दे के ओखर साथ दुराचार की घटना ला अंजाम देवत रिहिस हे। युवती बार-बार जब ओकर से शादी के अनुरोध करिस, तो आरोपी ह ओला कोई न कोनो बहाना बना के टाल देत रिहिस हे। एखर बाद युवती ह आखिरकार निराश होकर के पद्मनाभपुर थाना में आरोपी के खिलाफ रिपोर्ट दर्ज कराइस। रिपोर्ट दर्ज होते ही पद्मनाभपुर पुलिस के टीम ह पतासाजी करते हुए आरोपी ला गिरफ्तार करे में सफलता हासिल कर लिस। आरोपी ला आज अदालत में पेश करे गिस, जहां से ओला न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्गा स्थापना अउ नवरात्रि के पर्व ला पूरा प्रदेश भर म जम्मो खुशहाली के संग मनाए के तैयारी चलत हवे। इही बीच म मूर्तिकार मन ह जोर शोर ले तैयारी म भिड़े हवे अउ काली ले मंदिर म शुरू होही नवरात्रि के परब। पितृपक्ष के समाप्ति के साथ ही नवरात्रि पर्व के शुरुआत काली ले होवत हे। शक्ति अउ भक्ति के महापर्व कुंवार शारदीय नवरात्रि के सेती दुर्गा पंडाल में दुर्गा मूर्ति के स्थापना के काम भी शुरू हो गे हे। मंदिर में देवाला में मनोकामना ज्योति प्रज्वलित करे बर पंजीयन करे जात हे। वहीं मूर्तिकार मन मां दुर्गा के प्रतिमा ला अंतिम रूप दे में जुटे हुए हैं। रंग रोगन के साथ साज सज्जा के काम भी युद्ध स्तर पर चलत हे। माता रानी के मूर्ति ला आकार दे बर मूर्तिकार मन दिन रात काम करत हें। मूर्तिकार मन के कहना हे कि ए दरी मिट्टी के साथ रंग रोगन अउ साज सज्जा के सामान की कीमत बाढ़े के सेती मूर्ति के दाम घलो बाढ़ गे हवय। हालांकि भक्त मन स्वीकार करत हें कि मूर्तिकार मन के भी काम अति कठिन होथे कि महंगाई ला देखत उनकर बात भी मानना बहुत जरूरी हे। मूर्ति हमन ह लगभग मार्च से बनाए चालू कर दे हन। मार्च से बनात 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 अभी तक बनत आवत हे। अभी तक काम बचेच हे हमर मन के। अउ हर महंगाई बढ़ते जात हे, हर चीज़ के सामान के, साड़ी के, दुनिया भर के सब जो रंग रोगन के काम हे, सब महंगाई बढ़ गए हे। ओकर नाम से थोड़ा बहुत मूर्ति के भी रेट हल्का फुल्का बढ़े हे, ओतेक ज़्यादा तो नहीं बढ़ा के देवन, पर पुराना ग्राहक आवत रहिथे। हाँ, तो ठीक ठाक हे ए साल। मूर्ति के ऑर्डर आवत रहिस हे, आवत हे। ऑर्डर तो बीच में हमन ले नहीं पाएन, गणेश के बाद जो ऑर्डर रहिस हे, वो कैंसिल करे हन। थोड़ा बहुत दो चार मूर्ति के भी बचे हे, ज़्यादा नहीं बचे हे। अउ ऑर्डर आवत रहिस हे, ओला नहीं ले पाएन। छत्तीसगढ़ के गंवई गांव में दुर्गा मूर्ति बनाए के परंपरा बहुत पुराना हे। शहर में जतका भी पंडाल लगथे, उहाँ मूर्ति गंवई गांव में बन के ही तैयार होके शहर में पहुंचाए जाथे। एखर सेती मूर्तिकार मन के जतका भी काम हे, वो रायपुर, दुर्ग, राजनांदगांव के तीर तखार के गांव म लगातार तेज गति से चलत हे। आज अउ कल में सब मूर्ति ला अंतिम रूप देके पंडाल में स्थापित करे के काम करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले यूट्यूब न्यूज चैनल। अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।